ये कह दे अपन जानते दोस्त आज हम 3 दिन गहूँ पसारते छते पर आई क्यों कोई रोज खा जाता है जानते क्या कहनी आज पसारी के उतर के नहीं सीढ़ी हटा देनी कोई तेज बनते कहनी तो जानते रे एगो हमरो बोल कहानी में सुनबे ते बगाजी कैसन बगाए वाला कहानी कहब तो जानते रे रोज जाते नहीं मैदान करे होए पे कौवा बैठे रोज बैठी न ताई के ठोर वाले कौवा पनिया गिरा देबे ते कि रेंजर का कोई नहीं तो देखो न तो कौवा बैठल बा आगे गोनिया धोले आ तो मैदान कोई नहीं सब होखे हुनर में हरारू चाहे सुना देखना झगड़ुआ तो पूछ कहा जाए ए जगरू दौड़ल छोड़ के लोटा लेके कहाँ जाता रहा टिबियावा बरम बाबा के हैं ऊ काहे टिबियावा बरम बाबा के हो ते तो जानते बड़े 20 साल का नौकरी 4 साल के हो गइल के जानता इहो मिली कि ना मिली इहो बात तो ठीके कहता रहा तब जा बाबा जागो हो कौन प्राणी आइल बा बाबा के द्वार पे कोनो प्राणी आड़ी नहीं के आइल आबो जागी जी बाबा देखी रउरा द्वार पे कौन बालक आइल बा बालक तेरा का समस्या बा स्पष्ट रूप से खोल के दिखावो बाबा दूगो समस्या बा बोलो एगो नौकरी दूसरा छोकरी एगो तो हाथ से निकल गइल अच्छा बाकी दूसरा ना निकले तब हाथ से ठीक बा बालक चले तनी पीछे चलो बालक आओ है जा बैठो तू घबरा मत प्लास्टिक मार के बैठो बालक तनी रुको फोन आवता हमारा तनी बात करे दो ठीक बा बाबा हेलो हाँ हाँ पूजा अरे पूजा तो खूब सुघर से करी ना हम हाँ अरे कहे के नहीं खे ठीक है बता कहाँ आवता नहीं ले ले हम थोड़े माल पता हुई जे अपन मार ली जी ठीक बा बालक अब हम मंत्र पढ़े जा रहा बानी ओम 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 ए बाबा तारा बस के बात तो करो ना तुम दूसरा बाबा कहे जाई ऐसे ना कहल जाला बालक बाबा बहुत बड़ पागल हवा इनका ला 20 पागल हम हई अरे जागिए बाबा जागिए बालक बैठ बालक तोरा के हम श्राप देता नहीं जिंदगी भर ते हिलाइबे का हिलैबे अरे पूजा करबे घंटी हिलाइबे जल्दी से बाबा के द्वार पर से भाग हमारा नौकरी छोकरी के काम नहीं खे हाँ त्या मंदिर ला बहरी तोरा काट के रख दे भाग जल्दी भाग बाबा हमनी के त कॉलेज धंधा नहीं के चलत रहुआ कुछ करी मांगी इनका ले कि बकरा बकरी फसस बात तो तू सही कहला चला रुको कुछ कह बाबा से गुहारल जाओ गुहारी का करबो घरी बबो लोग डिजिटल न हो गइल बालो लगावे दो फोन पे हाँ बाबा गोड़ पर गिर गई नहीं खूब बढ़िया से हाँ उहे समाचार बा कि देखते बनी रोआ तो जानते बनी कि जा कोनो बकरा बकरी नहीं खसाव तो रोआ भेजती तो तनी ठीक रहल हो हमनी के जौन धंधा पानी बा तो बन भइल बा रोआ तो पते बा ना खाए के मिलता ना पिए के खाली हिलाही के मिलता का अरे मारा फेड़ मिलता हिलावे के ठीक बा पूजा करे के पड़ी ठीक बा का कहनी है बाबा देखो बाबा तो कहला हन चला कि पूजा करे के पड़ी तो कल जाओ सर्द फसस रात खोले दाल भात दिन खोले कढ़ी आ लइकन के गाड़ मरले हिंगवाना के जरी ओम बाबा हाँ बाबा के मंत्र तो काम कइले बा होने से चलल भी फतिंगी एगो आवे दो हमारा के तू झूठो के पूजा करे दी हो करी बाबा के चरण में सतबतरी के प्रणाम बा बाबा जागी जागी बालिके तहरा का समस्या बा स्पष्ट रूप से खोल के बताओ आओ बैठो बाबा एगो मर्द से काम नहीं खे होत दूसर का मर्द के तलाशी में आइल बानी बताई ठीक बा बालिके तार हम दुख समझ सकतनी एकरा माने तार डोज नहीं मिल पावत ना एकदम सही पकड़ ले बानी है बाबा लो जात तारा के कुछ कहतनी हम पूजा के सामान जा कुछ तनी ले आओ लो है फल लो है एकरे से कुछ धो धा के ले जा उठ बकरी तो फसल भी है मलदार लागत है 50-50 चाहिए हमारो के रुको ना अभी मिले द मालावा देखो का मिलता ना मिली
मिली तो चलो, मिली तो लिहल जाए, मिली तो चलल जाए दिल्ली। एकरा में का बा, उन्हीं से एगो ले ले आवल जी पी ली। बालिके आ गइली। अरे आओ आओ बालिके, ली बाबा। दो दो बालिके, आओ तू हिजा बैठ, प्लास्टर मार के तू बैठ जा। ओकरा बाद हम कुछ मंत्र बा ओकर के पढ़ लेतानी। ओम तहार नींबू के तहार नींबू के खेत हमार भर दिहलस पेट, यही से जाता इंतजार करे बिया हम सेठ स्वाहा। ओम बाबा हरिहर के ले जाके भागल रहले सरसों के खेत स्वाहा। बालिके तहारा के हम दूगो हई अम्र फल देतानी गोले गोले, एकरा के तू ले जी हाथ में। रास्ता में अगर केहू भी भेटा जाता तो तू जान जो कि हमार दूसरा पतिदेव आ रहल बाने। ठीक ठीक बाबा। पहला मंत्र एगो और बाकी बा, ओकरा के जौन के हम पढ़ के तू अपन स्पष्ट रूप से घर जा सकता। फूल एगो तू एगो हम हई फूल धली हनी। चले तू जैसे तारा हट जाए के हुई, तू जा। बालिके हम बोला आई लव यू तो तू कहियो आई लव यू टू। ठीक ठीक बा बाबा। आई लव यू। आई लव यू टू। अभी ना बाबा खुश ना भइले तहर बात से बालिके, अभी तनी रंग में आके बोला कि बाबा खुश हो जास। तो बाबा आई लव यू टू। एकदम नहीं के फारत, औरी बढ़िया से बोला बालिके। आई लव यू टू। अरे बस बस एकदम तू जाता रू, एकदम जगह पर तू आई लव है फूल आ दम के जैसे सर्द निकल जा तू स्वाहा। बालिके बाबा को कुछ दे दे तो बाबा प्रसन्न हो जाते। बाबा अगला दिन आइन तो ले। अरे ना ना बालिके हम ओकर बात नहीं करत, हम तो जानते बानी मंत्र मारब तो अभी मिल जाई पैसा। अरे हाँ हाँ ठीक बा ठीक बा बालिके, तू अब जा सकत है रे। का भइल चला, का भइल? बाबा कुछ देला ही या रे का देल हसो, उहे तो देल हस कि नी बबुआ हमर दवाई हमने खेतवा में के फेणाव पकड़ नीबो बा, उहे दबावे कल है, दबा के चले के होई। जा जा बाबा भाई कैसन अनारस दिहल तो सकल बल मुँह भेटा गई। इहे हमार